कि मैडम से चुमा हम मंगनी पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कहेला रोज आना टूटा से चेकावाना बहेला लोरा नैना से बहेला लोरा नैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कहेला रोज आना टूटा से चेकावाना बहेला लोरा नैना से बहेला लोरा नैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से पैना से कथी हम करी मन नहीं करे पढ़ के कोचिंग क्लास में फंस गईले लड़की मन करे खूबे लड़के करीले रोज फोन बात नहीं सुने बहेला सुनाए ना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से पैना से पैना से पैना से DJ Sinod Motihari Sinod पैना से पढ़े न आई बसुन ए मैडम सबके मिल गईले फ्रेंड हो सूरज प्रेमी के देखी लागेला दिल में करेंट हो कहेला छोटा राहुल विशाल और धीरज सुने नहीं चाइना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से कहेला रोज आना टूटा से चेकावाना बहेला लोरा नैना से कि मैडम से चुमा हम मंगनी ह तमर लेबा पैना से